जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, मैं अभी पहुंच चुके हूँ कलाकार से भरे हुए इस गांव में संगवारी हो, जेकर नाम हवे संगवारी हो थनौद गांव, जहां संगवारी हो छत्तीसगढ़ से एक से बढ़ के एक कलाकार मूर्तिकार भैया मन के यहाँ वर्कशॉप है संगवारी हो। सबसे पहली तो हमर राधे भैया के नाम आथे, जब भी पूरा थनौद गांव में सबसे बड़े और सबसे फेमस मूर्तिकार के, और सबसे फेमस होए के साथ साथ सबसे यूनिक और सबसे बढ़िया कलाकार भी है संगवारी हो, जितना भी हमन मूर्ति देखे हन तो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ल इसी गांव के जितना भी मूर्तिकार है ओकर मन के वीडियो शूट करे बर जात हन हमन, तो अभी अब वहाँ के वीडियो आप मन ल दिखाबो। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो और वीडियो ला अभी से आप मन लाइक कर दो, काबर कि ये वाला वीडियो बहुत ही जबरदस्त होने वाला है, काबर कि मैं बहुत ही अच्छा अच्छा मूर्ति दिखाने वाला हूँ और बहुत से बढ़िया बढ़िया मूर्तिकार कर आप मन ला लेके जाने वाला हूँ। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, मैं अभी सबसे पहली पहुंच चुके हूँ भैया बालम चक्रधारी के यहाँ। सबसे पहली संगवारी हो, घुसहूँ तो जस्ट अभी हाईवे बनत हे, ओकर जस्ट पहली पहुँचहूँ पुलिया तरफ से। तो सबसे पहली संगवारी हो, बालम चक्रधारी भैया यहाँ के मूर्ति कला केंद्र मिलही। तो संगवारी, सबसे पहली मैं वहीं से पहुँच चुके हूँ और भैया मन से मैं परमिशन भी ले चुके हूँ वीडियो बनाए के। तो संगवारी हो, चलो आप मन ला अभी यहाँ के वीडियो दिखाबो। बहुत ही बढ़िया बढ़िया और बहुत ही बड़े बड़े मूर्ति बनथे यहाँ संगवारी हो। बहुत ही फेमस मूर्तिकार है और बहुत पुराना मूर्तिकार है बालम चक्रधारी जी है। तो चलो संगवारी, यहाँ के व्लॉग ला आप मन ला दिखाथन। तो संगवारी हो, ये वाला जो वर्कशॉप आप मन ला दिखत हे, वो हरे बालम चक्रधारी भैया जी के मूर्ति कला केंद्र। अउ संगवारी हो, सबसे पहली ये तरफ अभी बनत हे हाईवे, जेकर अभी विवादित चलत हे संगवारी हो। ये जो आप मन ला खटिया नुमा पुल दिखत हे, ओकर कारण से अभी विवादित चलत हे। तो संगवारी हो, जस्ट ओला पार करहू, जस्ट बालम चक्रधारी भैया के मूर्ति कला केंद्र है। और देख सकते हो संगवारी हो, मूर्ति मन कितना बड़े बड़े है और ये पुल ला देख सकते हो कितना छोटे है। तो संगवारी हो, मूर्ति मन के जाना थोड़ा मुश्किल है, ओकर कारण से अभी एकर मन के थोड़ा से अभी वो चलत हे, आंदोलन चलत हे। तो चलो संगवारी हो, आप मन ला अंदर जाके मूर्ति मन ला सबसे पहली दिखाथन। तो संगवारी हो, ये तरफ से एंट्री भैया मन के मूर्ति कला केंद्र के, और सबसे पहली घुसहू तो ये तरफ देख सकते हो, बहुत ही बढ़िया बड़े जक मूर्ति बना है, कम से कम 15 फीट के मूर्ति होही। अभी ज़्यादा बड़े तो मूर्ति नहीं बनात हे भैया मन, काबर कि ये पुलिया के कारण ज़्यादा बड़े मूर्ति नहीं बनात हे। तो ये वाला मूर्ति ल देख सकते हो, अभी कम से कम 15 फीट के मूर्ति होही और इसी टाइप के बहुत अकन मूर्ति हवे। देख सकते हो, मस्त हाथी वगैरह नीचे में बनी और ऊपर में मस्त एकदम सिंपल गणेश बने हे संगवारी, जैसे होना चाहिए भगवान ला, उस टाइप के मूर्ति बना है भैया मन ह। तो बहुत ही बढ़िया लगने वाला है पेंटिंग होए के बाद। तो संगवारी हो, आप मन ला दिखाबोच, तो चलो व्लॉग में बने रहो। और बहुत ही बढ़िया मूर्ति ये भी है। तो चलो संगवारी, आप मन ला अउ आगे जाके दिखाथन और कैसे टाइप के मूर्ति हवे। तो संगवारी हो, ये तरफ भी देख सकते हो, बहुत ही बड़ी मूर्ति, ओकर से जो पहली दिखाओ संगवारी, वो वाला मूर्ति, ओकर से बड़ी मूर्ति ये वाला है। और बहुत ही मस्त बाल रूप में बने हुए हैं यहाँ। और ये भी बहुत ही सिंपल मूर्ति, जैसे बप्पा जी ला होना चाहिए, जैसे ओकर खूबसूरती है, उस टाइप के हवे। तो आप मन ला, तो संगवारी हो, ये वाला मूर्ति देख सकते हो, ये कम से कम 8 फीट के हो जाए, पूरा तैयार हो गया पूरी तरह से। तो संगवारी, ये वाला मूर्ति देख सकते हो, कितना बड़े है, कम से कम 15 फीट की मूर्ति है और बहुत ही जबरदस्त मूर्ति बनत हे संगवारी हो। और ये तरफ भी मस्त मस्त गणेश, और ये तरफ तो अभी पुट्टी होए के चालू भी हो चुके हैं। ये वाला देख सकते हो संगवारी हो, पिछला वाला वीडियो में आप मतलब मिलन चक्रधारी भैया यहाँ दिखा रहे हैं, उसी टाइप के ये भी मूर्ति है। बहुत ही क्यूट वाला बप्पा जी एक ठो बस दिखत मोला। और ये तरफ गणेश भगवान ला देख सकते हो, अभी यहाँ पे पुट्टी हो चुके हैं, मस्त सब वाइट वाइट हो चुके हैं, अब कलर करे के बचे हैं। और ये तरफ भी देख सकते हो, मोर पीछे में बहुत ही बड़े जग, भाई कैमरा में नहीं आत हे, तरफ के मूर्ति है, बहुत ही जबरदस्त और बहुत लंबा चौड़ा मूर्ति बने है संगवारी हो। और ये वाला मूर्ति ल देख सकते हो, ये भी बहुत ही बढ़िया, मस्त सांकड़ वाकड़ पहिने हे, इसे टाइप के लगत, का पहिने हे ते ओकर बारे में पता नहीं है, समझ नहीं आता, अभी पेंटिंग होही तो समझ आही। और ये तरफ भी देख सकते हो, लगभग मूर्ति मन वैसे ही बड़े बड़े है संगवारी हो, 15-20 फीट के। और ये तरफ देख सकते हो, मस्त माता जी बनने वाला है, इसे लगत हे। ये तरफ बहुत अकन माता जी मन के भी तैयारी हो चुके है संगवारी हो, यहूँचो बहुत अकन माता जी मन के मूर्ति अभी बने बर रेडी होवत हे। और सबसे बड़े और सबसे लंबा चौड़ा गणेश संगवारी हो ये वाला है। अब ये वाला मूर्ति कहाँ जाही पता नहीं, भैया मन ला पूछ के बताहूँ आप मन ला। तो संगवारी हो, ये वाला मूर्ति अभी भिलाई जाने वाला है, लेकिन कहाँ जाही वो अभी सस्पेंस है, भैया मन अभी बताए नहीं, काबर कि समिति वाला मन मना करे बताए से। लेकिन ये वाला मूर्ति अभी भिलाई जाही, आप मन ला बता देत हूँ। बहुत ही क्यूट लगत हे और बहुत ही जबरदस्त लंबा चौड़ा है। तो संगवारी हो, आप मन ला पंडाल में जाके दिखाबो जब बन जाही और पेंटिंग वगैरह होही तो आप मन ला अभी आके और दिखाबो। तो ये तरफ भी मूर्ति है संगवारी, एमे दो ठो रिद्धि सिद्धि मन के साथ अभी बप्पा जी हवे। तो संगवारी हो, आगे जाके आप मन ल दिखाथन अउ का का यहाँ बनत हे अभी फिलहाल। तो 4 फीट के भी मूर्ति बनत हे अभी यहाँ पे, बन चुके हे, मतलब हाथ वगैरह लगाए के बचे हे। और ये तरफ देख सकते हो संगवारी हो, राधा कृष्ण के थीम में जबरदस्त मूर्ति बनत हे संगवारी हो। ये वाला भी मुंडी वगैरह सब लगाए के बचे हे। और ये भी बहुत ही बढ़िया 17-18 फीट के बनने वाला है। ये मूर्ति बहुत ही जबरदस्त बनही, ऐसे लगत हे जब पूरा तैयार हो जाही तो। देख सकत हो। तो संगवारी हो, बस मोला तो यहाँ पर इतने ही दिखत, ज़्यादा कनक नहीं है, कम से कम 15-20 ठो हवे। बाकी सब माता जी मन के मूर्ति अभी आधा आधा बन के रेडी है। तो जब माता जी मन के, बप्पा जी के जब त्योहार ना आ जाही तो वो आगे आप मतलब माता जी के मूर्ति आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, ये रहिसे बालम चक्रधारी भैया यहाँ अभी आप मन ला दिखाओ, आप मन कमेंट करके बताओ कि यहाँ की मूर्ति आप मन ला कैसे लगिस हे संगवारी हो, और आप मन भी यहाँ मूर्ति बनाए बर देहू तो कमेंट करके जरूर बताओ हमन ला। तो चलो संगवारी हो, आप मन ला अगले वीडियो में मिलथन, और अगले वीडियो कहाँ के होने वाला है सब्सक्राइब करके जरूर अपन चैनल ला, और आप मन वीडियो ला लाइक नहीं करे हो तो अभी तक लाइक जरूर करो। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो ले यहीं तक।